मुख्यमंत्री विष्णुदेव साय पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी ला ओकर पुण्यतिथि के सेती दीन हावे श्रद्धांजलि। किहिन कि अटल जी ह छत्तीसगढ़ समेत तीन राज्य के निर्माण करे रहिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अपन निवास कार्यालय में देश के पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी के पुण्यतिथि के मौका में उनला श्रद्धांजलि अर्पित करिन। ये मौका में मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ राज्य के निर्माण में अटल बिहारी वाजपेयी के बहुत बड़े योगदान रहिस हे। यही पाय के उनला छत्तीसगढ़ सहित तीन राज्य के निर्माता के रूप में भी मान्यता मिले हे। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि अटल बिहारी वाजपेयी के व्यक्तित्व अतेक बड़े रहिस हे कि वो दुनिया के बड़े नेता मन के साथ में उनके बराबर से ही बातचीत करत रहिन हे। उनके नेतृत्व में भारत के कद यूरोप और अमेरिका के सामने भी लगातार ऊंचा होत रहिस हे। वहीं देश की राजनीति में भी अटल बिहारी वाजपेयी के योगदान विपक्षी नेता के रूप में बहुत सम्मानजनक ढंग से रहिस हे। काबर कि संयुक्त राष्ट्र संघ के अधिवेशन में भी वह सरकार के प्रतिनिधि के रूप में शामिल होए रहिन हे। ऐसे विपक्ष के नेता हमेशा बिरला ही होथे। ब्यूरो रिपोर्ट, लंका न्यूज।